नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने जमाने री कोई बात सुणावां। एक नेकीदार धोबी और एक मंत्री री बात है। तो इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। तो कोई एक राजा, अरे। राजा रे दरबार रे मो एक मंत्री रेवता। ना हो। तो राजा रे दरबार रे मो जो कपड़ा धोवण ने एक धोबी आवतो। अरे। जो ये जको मंत्री जी आप और बहुत बड़ो पद हो। ना हो। तो मंत्री रे घरे धोबी कपड़ा लेवण वास्ते एक आवतो। अरे। तो मंत्री रे कहूँ एक चार पांच एक कुर्ता न चार पांच एक पजामा न वगैरह गंदा वेग्या, मैला होड़ा पड़्या। ना हो। माथे बारिश रो मौसम हो। अरे। कपड़ा हूका कोनी, एक दिन धोबी ने कह्यो, ले भाई मारे घरे हाल, तो मैं तने कपड़ा दूं, जो कपड़ा मने टेमा धो लान पासा दे दे। ना हो। धोबी कह्यो, मंत्री जी मैं आज तो आऊं कोनी, काले आऊं। ना हो। आज का थे ज्यूं त्यूं करन धकावो। अरे। काले मैं आऊं, थोरे कपड़ा हैंग धोन पासा पुगा दे। ना हो। अबे जको मंत्री जी रे कपड़ो एक ही पहरने हो कोनी। ना हो। तो दूजे दिन मंत्री जी घरे ही रह गया। अरे। एन मंत्री जी ने बहुत बड़ी चिंता, बहुत बड़ो होस। अरे। होस इण बात रो कि अगर एक आज छुट्टी राखी है, राजा रे दरबार में नी गया नी, तो राजा काले कऊं ठा कितनी बड़ी सजा देई। अरे। और राजा कऊं ठा कई कई केड़ो ओळबो देई। आज छुट्टी राखी, बहुत ही गलत काम कियो। अरे। अब मंत्री जी बहुत बड़ा उदास होड़ा एन आपरे जो घरे बैठा। आहो। जेड़े एन धोबी है जको उठे आन तैयार होया। धोबी मंत्री जी रे कपड़ा ये निकल पड़े ही हान। एक है जको पसेड़ी बिसाई है। अरे। पसेड़ी परी बिसान और मंत्री रा जको पांच पायजामा न पांच कुर्ता मो नोक गोंठी बांधन रवाने होण ढूकान मंत्री जी रोकियो। अरे। कह्यो धोबी, काले आप आया कोनी, आज आप आया हो। हाँ। आज मैं छुट्टी राख दी, राजा रे दरबार में मैं गयो कोनी। हाँ। राजा रे दरबार में गयो कोनी, राजा कऊं ठा कितनी बड़ी सजा देई। अरे। काले दन उगे जरा ठा पड़े, और बात और थोने तो ठा है कोनी। हाँ। आज कपड़ा लेन जाओ, 2-3 दिन भळे नी लेन आओ। हाँ। धोबी कह्यो, मंत्री जी, मैं कपड़ा आज लेन जाऊं तो काले आपरा कपड़ा लेन पासा पुगा देऊं। हाँ। और काले सुबह टाइम माथे पुगाऊं, आप भले आपरी ड्यूटी माथे जाजो। अरे। और थे राजा हूँ इता डरो, इतो बड़ो तो कोई गुनो ही को करियो। हाँ। अरे एड़ा कई राजा हुआ जो राजा नगरी रे लोगों री भी सेवा करता। अरे। आप तो राजा रा खास आदमी हो। हाँ। मंत्री जी के एड़ा कोई राजा हुआ? ना। के राजा खूब हुआ। अरे। खूब राजा हुआ और नगरी लोगों रे में दुख पड़तो नी। हाँ। उण लोगों री राजा है जको सेवा करता। अरे। मंत्री जी आपरे कुर्सी रे माथे बैठा होया, धोबी ने पूछ्यो, आपरी उम्र कितनी है बाबूजी? कह्यो, म्हारी उम्र तो 100 साल है। हाँ। 100 साल? कह्यो, 100 साल है। तो मने दिखे कोनी, म्हारे हिसाब हूँ तो थे लागो 60-70 साल रा वेजो। हाँ। के बिल्कुल आ बात सही है, क्योंकि म्हारो शरीर है जको निरोगो है। अरे। थोरी देखणी में मैं 60-70 साल रो ही लागूं, हाँ। पर म्हारी उम्र न तो 99 है, न 101 है। हाँ। पूरी 100 है। अरे। 100 साल रो मैं वेग्यो। मंत्री जी विचार कर कह्यो, 100 साल रा आप वेग्या जदे तो हमें आपणे राजा है, राजा रे पिताजी रे राज्य भी आप देख्यो वेला। अरे। के हाँ, बिल्कुल देख्यो, देख्यो क्यों नी? अरे। पर राजा रे पिताजी रो राजपाट सले हो नी, जद मैं 6-7 साल रो बच्चो ही जो, छोटो, मैं बड़ो नी हूँ। अरे। तो जद तो आ चीज देखी हुई राजा री आदत केड़ी ही और राजा केड़ा हा, राजा रे नगरी रे लोगों री केड़ी सेवा करता। देखो भाई, नगरी रे लोग केड़ा, इण बात रो मने पतो है कोनी, पर राजा केड़ा, इण बात रो मने पूरो पतो है। अरे। पूरो पतो है को, तो राजा केड़ा हा? अब धोबी उण मंत्री जी ने बात बतावे। अरे। मंत्री जी ने कह्यो, मंत्री जी, राजा रे पिताजी केड़ा राजा, मैं बात सुणाऊं, आपरे आंख्यों रे में पाणी आ जाई। अरे। कह्यो, नहीं, बात तो सुणाओ, मैं बात तो सुणूं। हाँ। आज तो ही छुट्टी राखी, तो ही गैर हाजरी में हो और राजा हाका करी तो काले सुणो, हाथ जोड़ माफी मांगो, क्षमा याचना करो। अरे। पर है जको आज आपरे कनूं आ बात तो सुण लो। अरे। तो धोबी मंत्री जी ने बात सुणावे, कह्यो मंत्री जी, हाँ। आज हूँ 80-90 साल पहला। अरे। पुराणी बातों है, कई कई बातों है जको ऐसी म्हारे जीवन रे में घटित घटनाओं है। अरे। वे माडे मने याद रह जावे, क्योंकि ऐड़ी मुख्य घटनाओं है। हाँ। पहला, आज हूँ पहला काळ घणा पड़ता। अरे। जमाना बिल्कुल कम आवता। हाँ। और मंत्री जी, मैं आपने बात बताऊं, मैं जिण समय रे में 7 साल रो छोरो हो, लड़को हो, टाबर हो। हाँ भाई। और म्हारे उण परिवार रे में म्हारे पिताजी मने नैन थके छोड़न गया परा। अरे। म्हारे दादोसा हा और म्हारे दादीसा हा और म्हारी माता जी ही। अरे। और एक मैं हूँ। हाँ। घर रे में चार जणा ही रहवता। अरे। और अड़ने भगवान इंद्र भगवान बूठा नी। हाँ। 1 साल काळ पड़्यो, 2 साल काळ पड़्या, 3 साल पड़्या। हाँ। 3-4 साल तो मैं दावे जो करन धका दियो। अरे। और घर रे में अनाज हो जके हूँ मैं गुजर बसर करी। हाँ। लेकिन इंद्र भगवान तो बूठा ही नी, 7-7 साल तक काळ पड़ गया। अरे। उदे रा ओसीणो मिनखों देवणो आणो कर दियो। हाँ। हा गांव रे में कोई अमीर लोग, सेठ साहूकार। अरे। बोरे कने कमी की कोई नी, पण हेंगों ने बे उधारो देवता कोनी। हाँ हो। बने जको रे माथे हली पेट होती नी। अरे। जको ने बे उधारो ओसीणो देता। हाँ हो। हेंगों ने बे उधारो ओसीणो नी देता। नी देता। अरे। अबे जको ऐसी नौबत पड़ी म्हारे में और म्हारे दादूसा में। दादूसा एक दिन कह्यो, बेटा, अबे जको घर में अनाज तो है कोनी, यूं करो, ए पत्ता लाओ, पत्ता खा खान पेट भराई करो। अरे। तो बे मीठा पत्ता लावता और मीठा पत्ता मैं उबाळ उबाळ खावता न मोरी पेट भराई करता। अरे। दादूसा एक दिन कह्यो, बेटा, थू यूं कर, अबे जको बीजो तो घर में कईं है कोनी। ना। कोई झाड़कों रा सोडा ला। अरे। वे सोडा है जको पीस ने रोटी बणाओ, होळे होळे बोने खाओ सब। ना। तो सोडों री रोटी भी खादी। अरे। और अबे जको दादूसा बहुत बड़ा परेशान वे गया। हाँ। अबे जको घर में रोटी ही कोनी। एन एक दिन दादूसा लड़के ने कह्यो, अने उण मने कह्यो। हाँ। उण लड़के ने कह्यो कि भाई, अब तो महाप्रलय आएगी। हाँ हो। वा कहानी 100 साल रो जको धोबी हो, वा उण मंत्री जी ने सुणावे, कह्यो, बासा आपरे उण पोते ने कह्यो, हाँ। अब महाप्रलय आ जाई। अरे। जदे जको लड़के कह्यो, महाप्रलय केणो आई? हाँ। महाप्रलय उण चीज रो आई, लारे कोई नी बसे। अरे। सब खत्म हो जाई। हाँ। सब मर मिट जाई, उणने के महाप्रलय। हाँ। तो लड़के आपरे दादोसा ने कह्यो, दादोसा, मैं को मरूं नी। हाँ। सब जाता रही, पण मैं जीवतो रहूं, मैं मरूं कोनी। तो मरी नी तो करी कईं? मौत तो माथे फिरे। अरे। थने ही जाणो पड़ी, मने ही जाणो पड़ी। हाँ। पण मैं म्हारे मुंडे हूँ अपसुगन बात कीकर करूं, मैं आ कीकर कहूं, पोता थने जाणो पड़ी। हाँ। पर मौत माथे फिरे, अब करो कईं? अरे। जदे जको लड़के कह्यो, दादूसा, भूख लागी है, तो घर में तो रोटी है कोई, अनाज है नी। ना। मैं तो दावे करन पाणी पीन धका हूँ, पत्ता खान धका हूँ, कह्यो मने पत्ता को भावे। ना हो। तो बेटा थने पत्ता नी भावे, जा गांव रे मो जा, जको थू देख ला, कोई थने दे तो उण कनूं मोंगन थारे जको थू तो थारो भोजन कर। अरे। अब वो लड़को घरों रवानो होयो आपरे भोजन री तलाश रे में। भोजन री तलाश में रवानो होयो, उण देखियो भाई म्हारे गरीबों माथे ही ओ काळ है। हाँ। पर बारे जान देखियो तो काळ गरीबों माथे को नी। ना। काळ तो हेंगों माथे ही हो। अरे। जठे जावे उठी खेत हूका पड़्या। हाँ। टेम माथे पाणी मिलतो कोनी। ना। घर री बाड़ों ही कोनी। अरे। पशु हेंग मर गया। हाँ। घर में धीणो धापो कईं नी। ना वे। एन पशु रे तो भूख मर मर गया, मनख मरणा हरू हो गया। ना हो। करे कऊं? अब बेतो बेतो गयो, कोई भळे एक आधी रोटी दीनी कोनी कणे। ना हो। हई कोनी मिनखों कने, देखो। अरे। राजा रे दरबार रे नजदीक वो लड़को गयो। हाँ। आगे चार पांच आदमी आपस में ऊबा बातों करे। राजा रा आदमी भी भेळा हा। ना हो। गांव रे लोगों ने आश्वासन दियो कि भाई राजा है जको इण बात रो संज्ञान लियो है। ना हो। और जल्दी है जको अनाज बारू मंगावणो शुरू करियो। अरे। तो बीजा आदमी कह्यो राजा ने, जी हमें ठा पड़े, हमें राजा अनाज मंगायो है, अनाज हमें क्यों मंगायो? अनाज तो पहला ही मंगाणो चाहिए। ना हो। जड़े तीजो आदमी बोलियो, पहला मंगाणो चाहिए, पण इता दिन तो धके हो, अब मिनकों कने अनाज है कोनी, अनाज बाजार में मिले कोनी। हाँ। जद राजा है जको बारू अनाज मंगायो है। अरे। और हमें मंगायो तो प्राण तो बसी लोगों रा। हाँ। आज दिन तक तो लोगों धकायो, आपरा प्राण, आपरी मेहनत कर उबारिया है। हाँ। पर अब मने सांस लागे कोनी कि मेहनत ही प्राण उबर जावे। हाँ। इण वास्ते राजा अब है जको अनाज मंगायो। खैर कोई बात नहीं, राजा मंगायो है तो हेंगों ने देई? बिल्कुल। घर वरताऊ सबों ने देई, राजा धर्मात्मा है, किणी मरण नहीं दे। अरे। वो लड़को उठूं रवानो होयो, दौड़तो दौड़तो, हेठो पड़तो, उठतो, हावसेत होतो। लड़के रे मन में कहूं, भाई, मैं हूं पहला घरे हमासार नहीं दे के भाई राजा अनाज लाई ने हेंगों ने बांटी। ना हो। सबों पहला हमासार ओपे ले जान दे दो। ना हो। लड़को दौड़तो दौड़तो कहे, दादो सा, दादो सा। बा सा, क्यों? अब है जको मैं चार पांच आदमियों ने, मिनखों ने बात करते हुणी। ना रे। अगले हफ्ते राजा बारू अनाज मंगाई और अनाज मंगान हेंगों ने बांटी। अरे। सबों ने राजा है जको अनाज देवणो सावे। ना हो। अनाज मंगवा दियो। अरे। दादो सा ने उण लड़के रे बात माथे विश्वास कोई होनी, लड़के तो कठी हुणी, लड़के हूं कणी मजाक करी होई। ना हो। कणी मसकरी करी है, बीजो अनाज कुण दे भाई? अरे। कठे अनाज, आ तो मौत री समय है, मौत आयगी। ना हो। कोई अनाज नहीं है। पर आ कईं, दूसरे दिन लड़को तो हरकन ढूको। हालो, दादो सा हालो, राजा रे दरबार में हालो। लो। के नहीं बेटा, आज अगले हफ्ते रो कह्यो, अगले दिन रो नहीं कह्यो। तो अगलो हफ्तो कितना दिन हो जाई? के 7 दिन हो जाई। हाँ। एक एक दिन और रात घंटा गिण गिण काढ़े। अरे तो 7 दिन पूरा हुआ न के लो दादो सा हमें हालो। लो। राजा आज अनाज बांटी। नहीं। ए दादो सा कह्यो, बेटा अनाज कुणी को बांटे नी, और मने तू गोतो मत खणा। लो। गोतो पड़ी ठेठ जायो ही वे कईं नी। अरे। धक्का खान पासो आणो पड़ी। ना हो। कहे नहीं दादो सा, धक्का नहीं खाणा पड़े, अनाज लेना हो। ना हो। अब है जको एक तो कट्टो ले लियो। अरे। मोटो, 50 किलो। ना हो। दादो सा उम्र रे मो खासा हा, लड़को 7 एक साल रो हो। बेवता बेवता उण जको बाजार रे मो गया, बाजार सुनसान लागे न कई कई लोग दरबारों में हाथ में लिवड़ी, कोई पसेड़ियों न गाबो न जावे। अरे। दादो सा ने लागो लड़को हास बोले तो कहूँ ठा। ना हो। वाकई में आज तो अनाज राजा बांटी। ना हो। राजा आपरे जको वो खजानो खोलियो, अनाज बांटो हुरू कियो। ना हो। राजा रे दरबार रे गेट रे माथे पहरेदार लागोड़ा। ना हो। बे अमीर लोगों ने मो नहीं जावण दे, जिने हकरा कपड़ा पेरोड़ा वे, अरे। जिने हाथों रे जको घड़ियों ने वींटियों पेरोड़ी वे, ना हो। एन थोड़ा यूं होशियार स्टैंडर्ड लागे बोने जको मो नहीं जावण दे। ना होए। गरीब लोगों ने मोय जावण दे। हाँ। अबे जको वने दादे ने पोते ने रोके कुण, बे तो बहुत बड़ा गरीब हा। अरे। पहरण वाला कपड़ा जका फाटा टूटा हा। अरे। एन सीधा है जको मोय गया, वने कणी नहीं रोक्या। ना हो। मोय गया तो उठे बहुत बड़ी भीड़। अरे। सरकारी आदमी कोंटे रे माथे लागोड़ा, एक जणो अनाज पसेड़ी में घाले, बीजोड़ो तोले, तीजोड़ो है जको बोने कहे, लेन जाओ परा। एन परिवार रे एक सदस्य ने अनाज देवे। ना हो। और वो कितो देवे? मोणो धान दे, 10 किला धान। ना हो। 10 किलो में तो धान नहीं दे। अरे। कह्यो भाई देखो, ओ 10 किला धान है, 7 दिन हजावणो है। ना हो। और 7 दिनों अगले हफ्ते तने भले धान मिल जाई। अरे। और आज दिया जका काले मती आजो। ना हो। पोंतरे में काले आया धक्का खावला अठे। ना हो। वे उठूं आपरो अनाज ले ले, ऊंसा ऊंसा न पासा उठूं रवाना हो जावे। ना हो। अब दादो न पोतो, पोते रो हाथ पकड़ो दादे रो, एन दादो पोतो उठे लेण में लागा, कणी धक्को वायो जको दे एक पाए। जड़े है जको सोम रो शंख बाज गयो। ना। कि आज तो बस दियो जको ने दे दियो, अब काले दोबारा आ जाओ। ना हो। दोबारा आवणो नाम लियो न बाकी मिनख तो आप आपरे पसेड़ियों कण कनी भरियोड़ी जका लेन गया, खाली जका पासा गया, परा भाई हवारे आओ। ना हो। दादो अन पोतो उठे अडीके देखे, कित्ता दोरा आया हो। ना हो। बड़ी मुश्किल हूँ आया हूँ मैं, बूढ़ो आदमी और नौ में एक टाबर, काले मैं पासो आई जी। ना हो। विचार करतो करतो दोनों री आंखें में पानी आयो। मैं कह्यो ने बेटा, अपनो नंबर नहीं लागे, अन गरीबों रो अठे कुण हुणे? ना हो। इयो करन दादो अन पोतो हळे हळे रवानो होया, बे सरकारी आदमी आप आप रस्ते गया परा। एन वो अनाज है जको हंभाळ हंभाळ कट्टो में घाल पासो है जको मोय गोदाम में मेले। अरे। अठीने बेता बेता दादो ने पोतो होळे होळे जावे न उण दादे आपरे पोते ने कह्यो, मैं को कह्यो ना, आपणे अनाज नी मिले। जेड़े ने कोई एक सरदार आयो, हेलो कियो, बाबा, इधर जाओ। थाने अनाज मिलियो कोनी? के मिलियो कोनी। तो काले आ जाजो। हुजूर बाप जी, काले आप। मोळी मोळी बात करी, सरदार ने जको दे आई। के मोळा क्यों बोलो? के मोळो तो कांई बोलूं। काले पासो आईजे कोनी? हुजूर आओ, माथे हूँ हाथ लाओ। आईजे क्यों कोनी? अनाज आज मिलियो कोनी, काले आवो। पर है जको आज ही मोने धक्का लागा है, मोने नंबर नी आयो, तो मोरो नंबर तो शायद काले आओ। काले आवे कोनी। मोने पक्को ध्यान है। कीकर कहूँ, मारे हाथे बच्चो छोटो है, और तिरो मरते ने एक कोप पाणी हाथ आयो दिन भर रे मो। और भूखा तो मैं 3 दिन रा हूँ। और बच्चो कहूँ खाणा हो बोलो, मैं तो भूखो रह जाऊँ 3 दिन कोनी, 6 महीने रह जाऊँ, मौत आई तो मर जाऊँ, पण मारो टाबर है। वो पोतो है, इणो बाप छोटे थके रो गयो परो। तो घर रे में कोई मोटियार है ही कोनी, के मोटियार ओ है 7 वर रो, और बीजो मोटियार मैं हूँ 80 वर रो। बीजो मारे कने कोई मोटियार है कोनी। अरे। अच्छा, तो थारे घर में मारी पत्नी है, बूढ़ी है, और इणी माँ है, बा विधवा है, और ओ मारो लड़को है, मैं हूँ, बाकी कोई आवे जेड़ो नहीं। एन उणे जको सरदार ने बहुत बड़ी दया आई। ठहरो, मैं थाने अनाज दे रहा हूँ। हालो, अनाज थे लेन जाओ, काल थाने नहीं आईजे तो लेन जाओ। मानो देखो, एक समय है जको चिंता री लकीरों ही, एन दादू सा रो इयो सेहरो खिलियो, वाह रे भगवान वाह, थारो भगवान भलो करे। मारे कने एड़ा शब्द नी है, मैं तो आपरी कई है जको दुआ करूं भगवान हूँ, पर परमात्मा ने कहूं थारो सब भलो करे। सरदार कह्यो, बासा एड़ो कई कोनी, भगवान तो हेंगों री भली ज करी, अने हालो, मैं आपने जको अनाज दे रहा हूँ। कोटे माथे वो अनाज मो मेले, उणे कह्यो, भाई यूं कर, 10 किला अनाज बाबे ने दे दे तोल। 10 किला अनाज तोलियो ने बाबो तो ही खड़ा। कह्यो, बाबा की करो, लेन जाओ। कह्यो, आप बुरो नहीं मानो तो एक बात करूं। करो, बात करो। 10 किला अनाज आप भले दे दियो वे तो नी, तो ठीक रहतो। मैं हूँ अगले हफ्ते आईजे कोनी, कुण आई? कह्यो, अरे बाबा, हेंगों री छुट्टी वेगी, थोने हेलो करन दियो, थोरे तो मन में लालच वापरियो। कह्यो, नहीं, लालच कई कोनी हुआ, कई कोनी, मैं 10 किला लेन जातो रहो। थोड़ी देर दूं, लड़के कह्यो कि 10 किला अनाज भले मिलियो हो तो बाबा ठीक रहतो। जा, सरदार रा बहुत बड़ा महान मिनख है सरदार, चरण स्पर्श कर, जा पगे लाग, करे दे आवे तो कोटा। वो लड़को जान पगे लागो। एन जीवता रो आशीर्वाद दियो अन कह्यो, अब जाओ, जाओ। फेर बात करी, 10 किला भले दियो तो। लड़के बात करी के लड़के ने कह्यो, थू ही थारे दादू सा रे जेड़ जेड़ो लालची है, बहुत बड़ो लोभी है। खैर ला, थने 10 किला भले तोलो भाई, 10 किला भले। अबे जको सरदार रे कहणे, उण अनाज तोलण वाले 10 किला अनाज भले तोल दियो। अरे। अब अनाज कितो होयो? 20। 20 किला। 20 किला अनाज एक ही उणे जको पसेड़ी में घाल दे दियो, लो, हमें लेन जाता रहो। उणे जको बूढ़े आदमी अनाज रे हाथ घालियो, पण 20 किला अनाज ऊंसो ही नहीं आयो। 80 किला उम्र ही हाले नहीं हरदा कोनी, लकड़ी माथे तो हाले। एक हाथ पोते रो पकड़ो हाथ रे मोन, 20 किला ऊंसो कहणो आवे। कह्यो ऊंसे कोनी। जद है जको उण सरदार कह्यो, आप केड़ा मिनख हो? पराये घर रे मो कठी हकरो जीमण वे जणो पेट रो होस ही को करे। वे जो कोई खा ले, इयो नहीं जाणे हमारा चीज काऊ करे, नहीं पसी तो किता दोरा हो पसे। पसे फोड़ा भुगते, एने जको लेता होंको को करे, लाज को आवे। तो ऊंसे 10 किला थी 20 किला के वास्ते लियो? अबे जको थोने ऊंसा तो कुण हो? कुण थारे घरे पुगावे? फिर भी सरदार कह्यो, यूं करो, मैं आपने ऊंसा दूं, थे ले जाता हो तो। उण बूढ़े कह्यो, हुआ कई कोनी, मने ऊंसा दो, मैं ले जाऊं। अब सरदार वा 20 किलो री है जको पसेड़ी पोटकी बांधोड़ी ले परी बूढ़े रे माथे मेली, चार पांवडा भरते ही दे निसा। बूढ़े रे तो गोडा दो ही है जको जोजरा हो गया। सरदार आन बूढ़े ने बैठा किया, बासा थो ऊंसे नहीं थी तो लियो क्यों, हम करो कई? कि अब करूं कई? पेट पापी है, पेट के कारण पांव पचारत, पेट के कारण खोवत लाजा, पेट के कारण नाचत गावत, पेट के कारण बजावत बाजा। बाजा। ए महान आत्मा, ओ पेट पापी है। ओ नहीं मोने, मैं कई करूं बताओ। अरे। और आज वो अनाज मैं घरे ले जाऊं तो पीसन आज रोटी बनान खाऊं। पर जको ले जाऊं कीकर? मारे घरे कोई ले जावणी आवे नहीं, मैं खड़ो हूँ, देखूं जाए कीकर करे। सरदार वो ले परी पोटकी आप रखो मत ऊंसा ही। ऊंसा आपरी ने, हालो, थोरो घर कठे, मैं थोरे घरे तक पुगा। अब वो सरदार बादशाह रे भेळो भेळो बेवे, ठेठ बादशाह रे घरे ले जान वा पोटकी मेली। पोटकी मेल रिया न बादशाह कह्यो, मैं आपरो किण विध आभार प्रकट करूं? आप तो भगवान रे भेजोड़ा कोई भगवान रा ही आदमी हो, और म्हारे लिए तो आप भगवान हो। आज मैं आपरे वास्ते दुआ करूं, आपरो घणो घणो भलो वे और आपरी संतान कई हजारों वर्ष तक राज्य करे और आपरो राज्य दिन दूणो रात चौगुणो बढ़े। मैं दुआ कर सकूं, बाकी म्हारे कने देवण ने कईं नहीं। और उण सरदार कह्यो, हुआ देणे रो कोई काम कोनी, दन री बधाण टाइम ही, अन उणी राज्य रा जका आ 20-30 एक सैनिक उणे जको बूढ़े रे घरे आगे होन निकले हा। बूढ़े रे घरे आगे होन बे 20-30 एक सैनिक निकले हा, अन सैनिकों है जको सरदार ने देख अन आपरे तलवारों बारे काढ़ी म्यान मूं, अन हेंगो है जको सैल्यूट कियो। सैल्यूट करन रवाने होण ढूका अन सरदार तो उठूं गया परान, ए बादशाह दौड़ परान उण सैनिकों ने पूछ्यो, आप हेंगो ही सैल्यूट कियो, सलाम कियो, है हा कुण? कह्यो, आपने ठा ई कोनी? बादशाह ने वहम तो है कोई बड़ो आदमी और कोई सेना नायक या सेनापति वेला, इण वास्ते जको सलाम किया है। उण सैनिकों कह्यो, आप नहीं ओळखो? के नहीं, ए इण नगरी रा राजा है, महाराज खुद है। अरे! अन बूढ़े रे जको पगों रे नीचूं जमी खिसक गई। ए राजा खुद हा? के हाँ। कई बात करो? बात हाची करो। अन भगवान रे आगे प्रार्थना करी, प्रभु, एड़ा राज्य, एड़ा राजा तो हर मिनख ने देवे और म्हारे घर तक आज अनाज पुगा दियो। हे प्रभु, आप राजा रे रूप में आया हो या राजा आपरे रूप में आया है? या तो राजा भगवान है या भगवान राजा रूप में आया है। लेकिन म्हारा तो है जको दुख दिवाळ दूर कर दिया। एड़ी महान आत्मा जो म्हारे घरे आज म्हारे अनाज पुगावण वास्ते आई। वे एक राजा हा। और इतनी बात करन उण धोबी मंत्री जी ने कह्यो, मंत्री जी, वो बूढ़ो कुण हो? कोई और नहीं हो, वे भी धोबी हा और म्हारे दादोसा हा। अरे। और वो हाथ रो लड़को हो जको मैं हो। हाँ। आज म्हारी उम्र 100 साल वेगी। अरे। और वे इण तरीके रा राजा हा, उण राजा रा बेटा है जका ए राज्य करे और आप और धके मंत्री हो, तो मैं आपने विश्वास दिराऊं, आपरो नाम ही नी ले, मैं पक्की बात कहूं। हाँ। मंत्री जी बैठा हो और धोबी रो है जको अभिनंदन कर्यो और उण धोबी ने प्रणाम किया। मैं आपने छोटा समझ्या, लेकिन आप छोटे थके री बहुत बड़ी रहस्यमयी बात सुणाई। इण वास्ते मैं आपरा जको बहुत बहुत आभारी हूँ। और वाकई में मैं तो मंत्री हूँ, लेकिन म्हारे कने तो एड़ी बातों है ही नी, मने कोई याद है ही नी। अरे। आपने इतनी बड़ी और इतनी सुंदर, कितनी बहुत ही बढ़िया रूप में आप बात बताई। आ ई बात आप राजा रे दरबार में जान बताओ तो आपने कपड़ा नी धोणा पड़े। ना। धोबी कह्यो, मैं जड़ तक म्हारा हाथ पांव हाले नी, जड़ तक मैं किण कनूं सहायता नी मांगूं। ना। मैं किणी दियोड़ो नी खाऊं, मैं कोई भिखारी थोड़ी हूँ। ना। मैं भिखारी नहीं हूँ, मैं मांग नी खाऊं। जड़ तक म्हारा हाथ पग हाले, जड़ तक है जको मैं कमान खाऊंला। अरे! मंत्री जी रे आंख्यां रे मां पाणी आई गयो और मंत्री जी आंखों पूछे या जड़े धोबी वे पांच पाजामा न पांच ही कुर्ता लेन पोटकी बांध उठूं रवाना हो गया। ये पुरानी बातों है, पर ऐसी बातों हुणो जो जीव मों ही जको यूं गदगद हो जावे, गळो गदगद हो जावे और जीव रे मों है जको मन राजी हो जावे, हंसण ढूक जावे, खून खुल जावे मिनख रो। तो उम्मीद करूं दोस्तों, आपने आ कहानी, आ बात, वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे, वीडियो पसंद आयो वे, तो वीडियो लाइक कर दीजो। चैनल माथे पहली बार आयो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलांला अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।